मेंट स्पेशल एजुकेशन स्कूल पीर ज़ाक्रीअ में वाइस प्रिंसिपल गुलाम मुश्तबा खोसो ऐं सीनियर टीचर नज़ीर अहमद केसराणी जी मेज़बानीअ हेठि जशन ईद मिलादुबी सलाहु وسلم मल्हायो वियो जंहिंमें स्पेशल शागिर्दनि ऐं शागिर्दाणनि हज़ूर सरवर काइनात सल अलाह वसलम जिन जी बारगाह में नज़र न ऐं अक़ीदत पेश कयो संदनि ख़ूबसूरत आवाज़ ऐं शानदार अंदाज़ आयल महिमाननि खे झूमाए छॾियो इन मौक़े ते प्रोग्राम जे महिमान ख़ासि पीर ज़ाकरी जे सजादा नशीन सैद मोहम्मद मुनीर सां ॻाल्हाईंदे चयो त अॼु ख़ुशियूं ॿीड़ियूं थियूं पयूं आहिनि जो हिकु पासे आका करीम साहुं वसलम जिन जो जशन विलादत त ॿिए पासे हिननि ख़ासि ॿारनि पारां नातू पाइण वारी रिवायत अहसासु ॾियारे थी त ॿिन्ही जहाननि जे सरदार सलाह

अब्दुल सतार मंगसी ऐं जावेद अली लरदारी आयल महिमाननि जो आदर भउ कयो जॾहिं त मिस नरगिस जमाली मिस नसीम नास مس मिस हमीदा आलमाणी ॿारनि खे मिलाज़ शरीफ़ जूं तयारियूं करायूं